औरत या घोड़े भी ये ठंडा के दिन बा औरत या कहते ये राजा जी गवना करा करोड़ा प्रदेश में जाके बस गई लेकिन एको हाली हमारा बारे में ना सोचनी तब दे बबुआ औरत या कहती है हाँ लैला गाबना करा के गइल घर बैठा के लैला गाबना करा के गइल घर बैठा के एहिजा बढ़ल बाटे बहुते कलेश राजा जी एहिजा बढ़ल बाटे बहुते कलेश राजा जी अरे अपन बसल बार जाके परदेश राजा जी अपन बसल बार जाके परदेश राजा जी मिलने की तुम कोशिश करना वाला कभी न करना मिलने की तुम कोशिश करना वाला कभी न तुम्हारा तो टूट जाता है तुम्हारा तो टूट गुड्डू जी हर गीतवा पीट पाट के ना होला हेलो गुड्डू गुड्डू देखले बिरह रस के ई लोग के ई ना बुझाला बिरह रस के करा कजरी ना बुझाला और दे लेदारिये लेखा सब लेदारिये लेखा सब में खाली पीटे के फेर में रहे सब कमी बैठे कोइता में आर रतिया कहती है राजा जी जब से जिया बजाइले तो ठंडा में हमरा दोसरे मन करेला सर हो सिंगार हमर अरे देता ओ रहना काटनियन बजे लागे अरे ओढ़ना बिछा किसर हो सिंगार हमर हर देता वो रहना काटनियन बजे लागे ओढ़ना बिछा हमारा लागत कि रवा उजा करो 350 झरा गइल एही जा भइल पटे पगा लिख भेस राजा जी एही जा भइल पटे पगा लिख भेस राजा जी अपने फसल बार जाके परदेश राजा जी परदेश राजा जी तुझे रोना भी होगा तुझे हंसना भी होगा तुझे रोना भी होगा अरे भाई ठीक ना कोनी और रतिया कहती है जे घरी रवा गावा ना करा के लोले रही तो ढेर सपना देखो रही कि घरे चलो हई करब तो हौ क दे लेकिन जब यही जाए नहीं तो सारा सपना में हमरा के पानी फेर दे उहे औरतिया कहती है का कि जब हो छोटुआ पिया ठीक नहीं कोइला फसला के कनिया के मजा मारी गइला
के देखो हम गीतों लिखिला छोटू हम अपना से गीतों लिखिला हां गुड्डू ध्यान जितना रात भर में गीत देख लो के ऑपरेटर के गीत ना गाइला हमरा जिला में काहे ना काई वरदान हो कि का यही जाके हलचल जी को ये अपने तो अपने लिखेले प्रदुमन रोशन जी को ये तो अपने लिखेले हम गाइला अपने लिखिला अपने गाइला सब अपन है ई एगो बनड़ा के एगो छोरा यार पागल से मुंह गाल लगे वो फुला ने वो बहाल लेता है कहतर के डीजल हां डीजल सही कहला है और ते कहती है डीजे पकाने वाला ए बबुआ जी हर जातो हो छोटुआ पिया ठीक नहीं कैला फुसला के पनिया के मजमारी कैला लास्ट में कहो सन्नी देवरा तू सुन लो सन के राजा जी सन्नी देवरा के सुना सन के राजा जी अरे अपने बसल बार जाके परदेश राजा अपने बसल बार जाके परदेश राजा सब बात ठीक लागल है एगो बात हमरा ठीक ना लागल कहले कि देखो टोपी पहनले बड़े कदो अशोक कौन कहले अशोक लील हां अशोक लीलन अशोक लीलन अच्छा ठीक कहला है भाई ठंडा के दिन में तो जितना हमनी के चाचा बाबा बैठल बने चाहे भैया लोग बैठल बने सब लोग टोपी मुफलर रखले बा भाई ठंडी के दिन सब लोग राखी हमहू पे लेले बानी यही तरह जान जाए कि कुछ दिन खातिर सऊदी गए रहो इंग्लिशो पे ले महाराज ई सऊदी गए रहो आग के जाके कहते कि पापा अपन पिताजी से 5 गो दोस्त के साथ आइले 5 गो दोस्त के लेकर सऊदी से कहते कि ये नीदरलैंड का है ये थाईलैंड का है इनको बाबूजी खिसा कर रे 2 साल खातिर तू दुबई ने सऊदी ना कोई कि कहे लगले कि नीदरलैंड का ये थाईलैंड का देसी मुर्गी बिलायती बोल देसी मुर्गी बिलायती बोल चलो मैंने एक्सेप्ट किया कि ये थाईलैंड का है ये नीदरलैंड का है तुम मेरे लैंड का हो या नहीं हो ये मेरे लैंड लैंड मतलब भूमि भूमि मैंने मेरे भारत सर्वजीवी का मेरे लैंड का हो कि नहीं ये बताओ बोलो तो जवाब दे लेकिन ना हम दादा के लैंड हां भाई तो दोनों आदमी के तो एक एगो जन्मभूमि एक भूमि एक भूमि धरती पर के झाल लेके अवतार ले ले बतावा अब बताओ ता ई जानवर वो ऐसा छोटा ब्यास है कि एगो चदर नहीं खेकी ना हमार चदर लेके बेर पर कहतर के देखो दौड़ी ओर के बैठल बा बॉम्बे से बोला हट बा है हां तोरा वो चदरवा आर्मी के है आर्मी एगो आर्मी जमान गिफ्ट कइले बा मेघालय में उनको अभी पोस्टिंग बा वो प्रोग्राम में गिफ्ट अब प्रोग्राम में गिफ्ट भइल बा आ ताहा लोग के गिफ्ट का होई का गांजा चीनी मसालाई काजी गलती बात नहीं तोरा ठकई था एगो चमड़ा के चिले ए बबुआ हो राम कथा हम